अस्सलाम वालेकुम दोस्तों। एक कुए एक हारीअ जे घर में डर हई ऐं आराम सां रहण लॻो। उन घर में हारीअ जी घरवारी खां सवाइ हिकु कबूतर, कुकुर ऐं बकर बि हुआ। कुए खे घर में हेॾां होॾां डोड़ंदे ऐं फिरंदे ॾिसी हिकु ॾींहुं हारी ऐं संदसि घरवारी शहर मां सामान वठी वापसि घर पहुता ऐं थेलो खोलियाऊं त उन मां कोड़की बि निकिती। कुए जी जीअं ई उन कोड़कीअ ते नज़र पई त कुए जे ज़हन में ख़तरे जी घंटी वॻी ऐं हू परेशानी जी हालत में कबूतर ॾांहुं पहुतो ऐं कबूतर खे ॿुधायईं त घर में कोड़की अची वई आहे, हाणे छा कजे। जंहिं ते कबूतर टहक ॾींदे वराणियो त उहा कोड़की ख़ासि तोखे क़ाबू करण जे लाइ पहुती आहे। तूं पंहिंजो ख़ैरु घुर, मूंखे छा जी परेशानी उन कोड़कीअ मां। कुओ उहो ॿुधी ॾाढो मायूस थियो ऐं कुकुड़ ॾांहुं पहुतो। कुकुड़ बि संदसि ॻाल्हि ॿुधी संदसि मथां टोक कंदे वराणियो त हैरान आहियां तुंहिंजी सोच ते त कोड़की आई आहे तुंहिंजे लाइ ऐं तूं मूंखे परेशान थो करीं। अदा वञी पंहिंजी परेशानी पाण हल कर। उहो ॿुधी कुओ पंहिंजी आख़िरी उमेद बकर ॾांहुं वञण जो सोचियो, जेको बि घर जे कंहिं कुंड पासे में ॿधल हो। ऐं बकर खे जॾहिं उहा ॻाल्हि ॿुधायईं त बकर बि टहकनि में ॿुॾी वियो ऐं काफ़ी देरि खिलण खां पोइ खेसि चयाईं त इहो ई त फ़र्क़ु आहे हिकु बकर ऐं कुए में। सिर्फ़ु कोड़की ॾिसी ई तुंहिंजो साह थो वञे, मूंखे कहिड़ी फ़िक्र उन कोड़कीअ जी। अदा तूं पंहिंजो मसइलो पाण वञी हल कर। ख़ैर उन ई राति जॾहिं हारीअ उहा कोड़की कुए लाइ लॻाए छॾी ऐं राति जे कंहिं पहर में कोड़कीअ मां टिड़िक जो आवाज़ आयो त संदसि घरवारी ख़ुशीअ मां उथी कोड़की खणी कुए खे ॾिसणु चाहियो, पर बदकिस्मतीअ सां उन कोड़कीअ में कुए जी जाइ ते हिकु नाग जो पुछ पाथल हो ऐं नाग अञा जीअरो हुयो, जंहिं मुड़ी उन औरत खे हथ में ॾंगे विधो। अधु राति जो घर में एमरजेंसी मची वई। ॻोठाणी ज़िंदगी हुई। हारी जल्दी सां वञी ॻोठ जे हकीम वटि पहुतो। हकीम खेसि ॾस ॾिनो त माईअ खे जल्दी सां सभ खां पहिरीं कबूतर जो सूप पीआर ऐं ईअं ई कयो वियो। कबूतर खे कुही उन जो सूप हारी जी घरवारी खे पीआरियो वियो। जॾहिं सुबुह थी त ॻोठ में उहा ॻाल्हि फैलिजी वई त राति हारीअ जी माईअ खे नांग ॾंगे वियो आहे। ॻोठ वारा ऐं मिट माइट सभु अची हारीअ जे घर संदसि घरवारीअ जी ताज़ियत जे लाइ पहुता। कुझु ख़ासि महिमान बि हुआ ऐं हारी गुरबत जे करे गोश्त वग़ैरह न घुराए सघियो, सो देरी न कयईं ऐं कुकड़ खे खणी सीर विधाईं। महिमाननि जी ख़ातिर थी ऐं महिमान पंहिंजे पंहिंजे घरनि ॾांहुं रवाना थिया। 2-3 ॾींहं ई गुज़रिया त नांग जो असरु माईअ जी सिहत ते हावी थी वियो ऐं केतिरनि ई कोशिशनि बावजूदि हारीअ जी माई न बची सघी ऐं अलाह खे प्यारी थी वई। तदफीन वग़ैरह जी रस्म दौरान राज अची वरियो। हारी जी ज़िंदगी त हूअं ई ॾुखनि जी भरी, सो हिकु ॿियो ॾुखु सही। घर में सिर्फ़ु हिकु बकर ई रहियो हो, सो बि माई जे सारे सवाब लाइ कई हलाल ऐं ख़ैरात जी मानी। उन सॼी कार्रवाईअ दौरान जंहिं राति कोड़की हई वई, कुए उन ई राति पंहिंजा टपड़ ॿधा ऐं अलाए किथे वञी निकितो। ख़ैर कोड़की खां महफ़ूज़ थी वियो। त दोस्तो असां वटि बि जॾहिं कंहिंजे मसइले जी का ख़बर पहुचंदी आहे त असां बि उहो ई सोचींदा आहियूं त इहो मसइलो असांजो त न आहे, त हिकु दफ़ो वरी उन बाबति सोचो, छो त पाड़े में लॻल बाहि पंहिंजो घर बि साड़े सघे थी। दोस्तो ज़ात, फ़िरका, मज़हब, ॻोठ, ज़बान ऐं बराबरी खे छॾे करे जॾहिं बि कंहिं इंसान ते का बि तकलीफ़ अचे त खुदारा उनजी तकलीफ़ ख़तमु करण में जेकॾहिं अव्हां को किरदारु अदा करे सघो था त ज़रूरु करियो, छो त चवणी आहे न, बत 12 जे न त कम अज़ कम उन लाइ दुआ ज़रूरु करियो ऐं अलाह ताला जो शुक्र अदा करियो त अलाह साईं अव्हां खे अञा ताईं उन मसइले खां परे रखियो आहे, न त खिलंदड़ लाइ बि ख़ैरु थींदो आहे।